अउरी अंकल मम्मी से खूब झगड़ा कइल हा लोग। काहे खातिर रे? अंकल कहतारन, अरे चटनिया हमार मतारी दिन भर कटनी करी आते घर में सूत के दिन भर कूलर के हवा खइबे तेहू चल कटनी करे। अच्छा होइसे बोलता एकर मन ढेर बढ़ गइल बा। तनी जो लिया क्या तो करा के। आप कहाँ के ज्ञानी बाबा? काहे खातिर झगड़ा कइले बड़े रे? झगड़ा ना करी तो का करी? माई दिन भर खेत में गेहूं काटतिया आ तहार में रारू घर में सुती पलंग पे हवा खाई। अच्छा एगो हमरे मौगी के सुतल का लौकेला ना आ तहार मौगी दिन भर हर जोते ले का। कान खोल के सुन ले बबुआ, जब हमार मेहरारू कटनी करे जाई तो तोहरो मेहरारू कटनी करे जाई। उ घर में ना सुती बुझाइल। तार माथा ठीक नखे का? हमार मेहरारू बीए पास ही कंप्यूटर चलावेले उ जाई कटनी करे। अंकल खबरदार, तहार मेहरारू बीए पास हई और कंप्यूटर चलावेली त काऊ रोटी ना खाली का? उहो त ओही गेहूं में केनु रोटिया खाली जवन गेहूं में कटनी क के आवता। अंकल कान खोल के सुन ला, हमार मम्मी कटनी करे जाई है त चाचियों के जाए के पड़ी न त जा चाची से कह द कि जवन कंप्यूटरवा उ चलावेली ओही कंप्यूटरवा में से रोटी निकाल लेस। हमनी के अपन गेहूं ना देम जा। हे प्रभु हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद।